नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसु वरोत्तमं। बुद्धे यो कलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधु वरं। धम्मे यो कलितो दोसो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो श्रावकसंघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो श्रावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञं खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमंघेन वन्देहं संघञ्च तिविधुत्तमं। संघे यो कलितो दोसो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। का थौं अष्टमी पुन्हि धयाच्वनागु। का शील प्रार्थना। खमा मे, खमा मे, खमा मे। आयु आरोग्य सम्पत्ति सग्गसम्पत्तिमेव च अतो निब्बानसम्पत्तिमिना ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अदिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अदिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अदिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमं सन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेनानेन पुञ्ञेन मेतेन न च होतु मोक्खं। पुब्बं विलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसंभारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजयि पूजनीयानां पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चैतियं सब्बं सावधाने सुपतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं। अचयं खम मे भन्ते भूरि भञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय पताय शुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बे पितुत्थ मानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यथेच्छितं बोधिं पूसन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अथ इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधि मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। गुबलय् पुजा लाकेमाः धकाः यानागु हं, पुजा हे मवः। मचा हे मदुनि। सिल दइ मखु। गन सिल दइ सकल। धाये मदय्‌क च्वं या ले, राइस च्वं ले। का, थौं मिति 2082 साल माघया 24 गते, थौं शनिबार। थुगु झीगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारय् विभिन्न झी श्रद्धालु उपासक उपासिकापिनिगु पाखें विहारय् भन्ते प्रमुख, विहारय् न्हिं न्हिथं शील समाधि प्रज्ञाया अभ्यास यानाच्वंपिं उपासक उपासिकापिं लगायत थःथिति ज्ञातिबन्धुपिन्त विहारय् पलाय् तय्‌काः पुण्य सञ्चित याकेगु उद्देश्य नं तयाः थीथी थःगु उपलक्ष्य अवसर नाप श्रद्धां जलपान दान यानाः पुण्य सञ्चय यायेगु नाप विभिन्न उद्देश्य लक्ष्य तयाः थ्व धर्मकर्म यानाः जीवनय् सुख शान्ति अभिवृद्धि जुइमा। नाप नापं थःपिनि मदयावने धुंकूपिं ज्ञातिबन्धुपिन्त नं लुमंकाः पुण्य अनुमोदन यानाः परलोक वने धुंकूपिन्त नं परलोक जीवन सुखमय शान्तिमय जुइमा धकाः आशिका यानाः भगवान बुद्धया शिक्षायात अनुसरण यायेगु ज्याखँत जुयावयाच्वंगु झ्वलय् थौं विशेषं जलपानदाता परिवारपिं धकाः लखें थन जुजुकाजी महर्जन, रत्नमाया महर्जन, राजेश महर्जन, पुनु महर्जन, पूजा महर्जन, उबिन महर्जन, राजेश के, रोजेश ला, रोजेश केजु, थौंकन्हय् अस्ट्रेलिया च्वनाच्वंपिनिगु सुस्वास्थ्य भिंसाय् कामना नाप नापं कार्य सफलताया नं कामना यानाः नं थौं उद्देश्य लक्ष्य तयाः पुण्य सञ्चित याःगु जुलसा उज्जैन 1 वर्षया जन्मदिनया उपलक्ष्यय् नं सुस्वास्थ्य भिंसाय्‌या कामना यानाः सकल परिवारजनपिनिगु भिंमंगल कामना यानाः नं थौंयागु थ्व जलपान दान जुयाच्वंगु जुल। थौंयागु थ्व गुलि नं पुण्य दु, थ्व पुण्यया अनुभावं दाता परिवारजनपिन्सं थौं गुगु गुगु उद्देश्य लक्ष्य तयाः थौं श्रद्धा प्वंकः वःगु खः। व उद्देश्य लक्ष्य कथं थौंयागु थ्व पुण्यद्वारा वय्‌कःपिनिगु मनं तुना तइगु दक्वं सिद्ध जुइमा, कार्य सफल जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा, भिंसाय् दयेमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा मदय्‌क जीवन याउँसे अःपुसे च्वंक हनेदया, हनेफया, नाप नापं भगवान बुद्धं कना बिज्याःगु सद्धर्मयात नं थतःपिनिगु नुगलय् धारण पालन यानावने दयाः मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्त यानावनेया निंतिं थौंयागु दक्व पुण्य हेतु जुइमा, आधार भरोसा ग्वाहालि जुइमा धकाः झी सकसियां नं मैत्री चित्त तयाः छकः साधुवाद देछानादिसँ। नापं थौंलाखें चीवर पात्र दान यायेगु अन त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्र, झीगु ध्यान केन्द्र बने जुयाच्वंगु थासय् नं ग्वाहालि कथं 2010 रुपियाँ श्रद्धा दान नं प्वंकादीगु जुल। छकः हानं छकः साधुकार देछानादिसँ। नापं आः थन परित्राण पाठ याये निंतिं मेपिं उपासक उपासिकापिं नं थन नां च्वयातःगु दु जुल। सरोज महर्जन स्वदेश फिर्तीया यात्रा सफलताया कामना। इभाना, कृष्ण गोपाल, तारा, सुशान्त, अर्चना, सकल परिवारपिं सुस्वास्थ्य भिंउसाया कामना यानाः परित्राण पाठ यायेगु श्रद्धा प्वंकातःगु जुल। कृष्ण भक्त, सानुमाया, ऋतु, श्याम, पलिस्था, नोभा, रिप्सु, अनिसा, रियान, सञ्जु कुमार, उमा, चेल्सी, सकल परिवारजनपिनिगु नं थौं सुस्वास्थ्य भिंउसाया कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः 100 निरिक दान थन श्रद्धा प्वंकातःगु जुल। नानीमाया महर्जन, कृष्णमाया महर्जन, तुयु महर्जन, सकल परिवारजनपिनिगु नं थौं भिंमंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः लगे 315 ला दनाः नं थन श्रद्धा प्वंकातःगु जुल। वय्कःपिन्त नं छकः साधुकार देछानादिसँ। का आः थौं छलपोल छिकपिन्त थुगु पुण्ययागु ज्याझ्वःसं अझ पुण्य वृद्धि जुइकेया निंतिं भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु छत्वाःचा भोजन दान यानाः झीत प्राप्त जुइगु आनिशंसया बारे छत्वाःचा उपदेश कने। अले दादापिं नं थौंयागु पुण्यया अनुभावं जिमित थज्याःगु पुण्य नं लाइ जुल धकाः मन हर्ष तये दइ। झी उपासक उपासिकापिं नं व खँयात सीकाः अनुमोदन यात धायेवं झीत नं उलि हे पुण्य लाइगु ला। अय्‌जुयाः भगवान बुद्धयागु शिक्षा कथं छु दु लय् धाःबलय् फयांफतलि थःपिन्सं हे शरीर वचन मनद्वारा भिंगु ज्याखँ यायेगु। यदि थःपिन्सं याये मफु, कर्पिन्सं यात धयागु खःसां नं कर्पिन्सं याःगु भिंगु ज्याखँय् मन लय्‌ताका बीगु, लय्‌ताना बीगु। थ्व नं लाखे पुण्य हे खः। आः झीसं मनं तुनातयागु दक्वं ज्याखँत याये फइ धयागु मदु नि, मखु ला? आः फःसा मयासें च्वनेगु मखु, याये हे याये। मफुसां नं थःम्हं मनं तुनातयागु ज्याखँत सुनानं चाहिँ अथे हे ज्याखँत याइगु अवस्थाय् मन लय्‌तानाः हर्ष जुयाः साधु अनुमोदन यानाबीगु नं व नं पुण्ययागु हे ज्या खः। याःम्हय्‌सित थें हे अथे मन लय्‌लय्‌तानाः अनुमोदन याइपिन्त नं उलि हे पुण्य लाइगु जुयाच्वन ला। अय्‌जुयाः थौं झी थन चाहिँ जलपान दाता परिवारपिन्सं गु पुण्य थौं सम्पादन यायेत्यंगु दु, व पुण्य सम्पादन यानाच्वंगु अवस्थाय् का फलानापिं जुजुकाजी महर्जन, रत्नमाया महर्जनपिं, राजेश महर्जन, पुन्हु महर्जनपिं, पूजा, अबिन, रोजेश, केजु, उज्जैन, सकल परिवारपिन्सं लखे थौं बिहारय् अतिकं श्रद्धा तयाः भन्ते प्रमुख झी उपासक उपासिकापिन्त नं जलपान दान याःगु जुल। धात्थें बांलाःगु ज्याखँ खः। भगवान बुद्धया शिक्षा कथं पाय्‌छि जूगु ज्याखँ खः धकाः झीसं मन लय्‌लय्‌तानाः साधु अनुमोदन यायेबलय् झीत नं पुण्य लाइगु धायेबलय् थज्याःगु पुण्य झीत लाकेया निंतिं थौं ग्वाहालि यानाच्वंपिं विशेष दाता परिवारपिं झीगु निंतिं लखे थौं तसकं हे साधुवाद बी बहःजूपिं व्यक्तिपिं जुल ला। अय्‌जुयाः झीसं लखे साधु साधु धाये सय्‌केमाः, मन लय्‌ताये सय्‌केमाः, मखु ला? मन झीगु लखे चाहिँ कय्‌कुना च्वन धायेवं पुण्य काये दुगु अवसरय् नं झीपिं पुण्य द्याकाच्वनेमाःपिं जुइगु ला। थ्व खँ छता नं झीसं लखे सीकाः बिहारय् थथे धर्मकर्म याः वइपिं, बिहारय् पलाः तः वइ लायेगु, बिहारय् वयाः भन्तेपिं चाहिँ थथे दर्शन यायेगु नं पुण्य, भन्तेपिन्त वन्दना यायेगु नं पुण्य, मखु ला? झी उपासक उपासिकापिं धकाः धायेबलय् लखे झी भगवान बुद्धया लँपुइ वनाच्वंपिन्त लखे संघय् दुथ्याकातःगु दु जुयाः अथे झी चाहिँ नापलानाः भगवान शरण अथे धायेगु नं खास पुण्य हे खः व। अले अय् चिजयात झीसं साधु अनुमोदन यायेमाः। भिं जुइपिं, भिंगु लँपुइ पलाये थ्यूपिं, भिंगु थासय् पलाये तःपिं ला। आः भगवान बुद्धं लखे अंगुलिमाल ला, 999 जना मनू स्याःम्हय्‌सित तक ला आखिरय् थःगु शरणय् काल। भिं जुइगु इच्छा यात व अंगुलिमालं। भगवान शास्ता, जिं लखे तसकं हे द्वंकाः लखे मनू स्याना जुइ लात। धन्न जिं चाहिँ मांयात झन् हे स्याये लाः। जितः शरणय् कया बिज्याहुँ धकाः भगवान बुद्धया शरणय् वःम्हय्‌सित, ए, छ ला चाहिँ मनू स्याना जुइम्ह धकाः मधाः। आः वं लखे भिंगु लँपुइ पलाये थ्यूगु जूगु जुयाः भगवान बुद्धं ला सुयात स्वीकार यानाः अंगुलिमालत नं भिक्षु यानाः लास्टय् अंगुलिमाल नं अरहन्त हे जुयावन ला। अय्‌जुयाः ला भगवान बुद्धया लँपु धकाः धइगु सुनां पलाय् थिल वइत भिं हे जुइगु लँपु। थन बिहारय् नं सकल उपासक उपासिकापिं गजगजपिं दुहां वइ, गजगजपिं दुहां वइ, मखु ला? न्ह्याथें जाःम्ह दुहां वःसां नं झीसं छु यायेमाः? स्वागत हे यायेमाः। न्ह्याथें जाःम्ह दुहां वः, पिहां वनीबलय् बरु भिं जुयाः वनेमाः धकाः झीसं कामना यायेमाः ला। अय्‌जूगु कारणं यानाः आः थन झी उपासक उपासिकापिन्त थथे जलपान दान याः वइगु अवस्थाय् नं थुल भिंगु हे ज्याखँ याः वःगु जुल नि, मखु ला? भिंगु ज्या याः वइबलय् झीसं छु यायेमाल? साधुकार बीमाः, उलि हे झीत पुण्य लाइ। अय्‌जुयाः थथे जलपान दान याइबलय् का, थौं फलानाखुन्हु दिनय् जलपान दान याः वइगु दु, सकलें उपासक उपासिकापिं उपस्थित जुइमाल धकाः च्वय्‌कीबलय् ओहो, जिमित पुण्य यायेगु अवसर वल धकाः सकलें उपस्थित जुइमाः ला? पुण्य यायेगु अवसर। आः मवःपिन्त त्यात मखु ला? आः वःपिन्त ला पुण्य दत। पुण्य धकाः धइगु ध्यबा दयेवं न्याना काये दइगु चिज मखु ला। लाका काये मज्यू, खुया काये मज्यू, हेका काये मज्यू। पुण्य धइगु ला थःम्हं भिंगु हे ज्या याना कायेमाः। अय्‌जुयाः भिंगु ज्या याये त्यनीगु अवस्थाय् निमन्त्रणा दइबलय् झीपिं उपस्थित जुयाः साधु अनुमोदना बीगु नं व नं यक्व हे पुण्य। गुगु पुण्य झीगु जीवनया धात्थें भिंम्ह पासा धकाः धइगु पुण्य धकाः म्हसीका ति झी उपासक उपासिकापिन्सं। व पुण्य जति भिंम्ह पासा झीगु जीवनय् सुं हे मरु। मां अबुपिन्सं याये मफुगु उपकार, मां अबुपिन्सं बी मफुगु भरोसा नं झीत सुनां बी ले धाःबलय् पुण्य हे जक बी। अथे धइगु मतलब मां बाःयागु गुण कम, उपकार कम धायेत्यंगु मखु। मां बाःपिन्सं झीत न्ह्याक्व हे उपकार याःसां नं मां बाः जीवितमान जुयाच्वंतले थ्व हे जन्मय् छता झीत उपकार याइ। तर पुण्य धकाः धइगु झीत किचः ल्यूल्यू वये थें वयाः थ्व जन्म, मेगु जन्म, गुलि जन्म कायेमानि। छपिन्त लगे पुण्य झीत भरोसा बियु, आधार बियु, ग्वाहालि याः वइगु ला। सुं हे छलपोल झीपिन्सं बरोबर न्यनाच्वंगु खँ खः। झीत लगे थ्व संसारय् सुयागु हे भर मरुइबलय्, सुनां हे भर बी मफइगु अवस्थाय्, जि दुनि पासा, छ छाय् क्वया, धन्दा काये मते, छ वंगु थासय् गन गन छं पलाये तल, अन अन जिगु साथ दु। मखु ला, छन्त सुख हे बी, छन्त शान्ति हे बी जिं धकाः झीत लगे साथ ब्यूम्ह अन्त्यय् पुण्य। अय्‌जुयाः पुण्य नं झी पासा दय्‌का तयेमाः जीवनय्। पुण्य पासा मरुपिं लास्टय् वनीबलय् ध्वास्यां जुयाः वनी। छुं हे मन्त, आः धन कमाय् याः धन नं त्वःता वनीगु, परिवार कमाय् याः परिवार थन हे त्वःता वनीगु, नां कमाय् थन हे त्वःता वनीगु, दां कमाय् थन हे त्वःता वनीगु। ज्वना वनीगु छु ले धाःबलय् पुण्य मरुपिं ला ल्हाः हे खालि जुल का। थन न्ह्याक्व हे जू, न्ह्याक्व हे तःधंसु जूम्हसां नं आखिर जन्म काः वनीबलय् ला छुं हे मरुम्ह जन्म काः वनीबलय् ला छुं हे मरुथाय् ला लाः वनी। अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु धया बिज्यात, धन कमाय् याये थें तुं मन नं कमाय् याये सय्‌कि। धन कमाय् याये मते नं धाःगु मरु। धन नं कमाय् या, मिरमिरे कमाय् या, खःगु यानाः भिंगु यानाः कमाय् या। तर धन जक हे कमाय् यायेगुलि जक ब्वाँय् जुयाः नं मगाः मनूया जीवन छाय्। छन्हु सिनावने मानिगु जीवन जू जुयाः वनेबलय् ज्वनावनेगु सम्पत्ति, मन सम्पत्ति नं ला झीसं कमाय् याना तयेमाल धकाः भगवान बुद्धं कना बियातःगु दु का। आः थौं लाखें झीसं थ्व जलपान दान यायेगु, बिहारय् वयाः थज्याःगु पुण्य कमाय् यायेगु धयागु धन सम्पत्ति कमाय् यायेगु ला कि मन सम्पत्ति कमाय् यायेगु दु? मन सम्पत्ति कमाय् यायेगु जुल मखु ला, धन सम्पत्ति ला झीसं खर्च याये मानि का, थ्व मन सम्पत्ति कमाय् याये। ए, धन सम्पत्ति जक सकतां मखु, जिमिसं मन सम्पत्ति नं कमाय् यायेमाः धकाः मतिइ तयाः, मनय् श्रद्धा तयाः थज्याःगु अवसर उपलक्ष्य मनय् श्रद्धा वइगु अवस्थाय् मनसम्पत्ति नं कमाय् यानाः तल दत धइगु खःसा झीगु जीवन यात्रा न्ह्याःवनीगु अवस्थाय् गज्याः गज्याःगु परिस्थिति वइ थ्व मनयात। मखु ला, गज्याः गज्याःगु अवस्थां ज्वनी थ्व मनयात। हो, गुबलें दुःख वइ, गुबलें सुख वइ, गुबलें आकुल व्याकुल जुइबलय्, गुबलें हर्ष जुइ, मखु ला, गुबलें खुसी जुइ, गुबलें ख्वये माली, दक्व सम्हाले याइम्ह सु? मन खः नि। अय्‌जुयाः मनत झीसं भचा धिसिमिसि धाय्‌का तये मफुत धायेवं सुख वःसा मात्तय् जुइपिं दयाच्वनी, दुःख वःसा आत्तय् जुइपिं दयाच्वनी। सुख वःसां मजिल, दुःख वःसां मजिल, मन बमलाःपिं। सुख वःसां नं मात्तय् जुयाः लखें ग्वाहालि ब्वये मच्वया जुइ। दुःख वःसां नं छातिया पम्मुइ थें च्वंक, छातिया तज्याइ थें छाति दायाः ख्वयाच्वनी। ला, अथे जुइबलय् लखें छु जीवनयात लखें पाय्‌छिकथं हने फइ मखु। ला, तर मन धयागु चिज झीसं कमाय् याना तल धयागु खःसा, बल्लाका तल धयागु खःसा, सुख वःसां अथे, दुःख वःसां, सुखय् नं मात्तय् जुइ नं म्वाःम्ह जुइ, दुःखय् नं आत्तय् जुइ नं म्वाःम्ह जुइ, पाय्‌छिकथं जीवन न्ह्याके फुम्ह जुइ। अय्‌जूगुलिं थ्व मनसम्पत्ति नं झीसं इलय् ब्यलय् झीसं कमाय् याना तयेमाः। अथे यात ला जक मन झी हल्कां च्वने दइ। मखुसा लखें मन धयागु गन दु, छुं दु हे मस्यूसां मन ला वःगु भारी जुइ नि ला गुबलें गुबलें। मनू लना स्वःसा चाहिँ उलि हे जुयाच्वनी, तर चाहिँ मन भारी जुइबलय् झीसं लखें लना स्वःसा अथे हे, तर मन धाःसा गुलि झ्यातु, गुलि झ्यातु, भकारि हे भकारि। अय्‌जुयाः थ्व मन धकाः धइम्ह मुख्य जूगु जुयाः मनयात याउँका तयेगु निंतिं, मनयात भिंका तयेगु निंतिं इलय् ब्यलय् झीसं मनसम्पत्ति नं कमाय् यायेमाः। थ्व भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु शिक्षा। धन जक हे सकतां जूसा वसपोलं धन सम्पत्ति त्याग यानाः जंगलय् वनी ला? परिवारजनपिं जक हे सकतां जूसा परिवार हे त्याग यानाः वनी ला? पद प्रतिष्ठा हे जक सकतां जूसा भगवान बुद्धं ला राजकुमार जुयाच्वंम्ह नि, राजा जुइ दुम्ह मखु ला? अज्याःगु हे पद प्रतिष्ठा नं त्याग यानाः वंगु खः नि, मखु ला? अय्‌जूगु कारणं यानाः मनसम्पत्ति नं माल बा। थ्व धनसम्पत्ति नं जिं मुंकू थें तुं मनसम्पत्ति नं जिं मुंके धकाः लखें भगवान बुद्धं गु झीत आदर्श बिया बिज्याःगु खः। व झीसं लखें थज्याःगु अवसर उपलक्ष्य व मनय् श्रद्धा वइबलय् झीसं मुंका तयेमाः ला। थुकिया हे उपमा कथं थ्व जलपान दान छगू नं खः। विशेषतः थ्व नसात्वँसा झीसं दान यायेगु अवस्थाय् भगवान बुद्धं झीत कना बिज्यानातःगु कथं आयु, वर्ण, सुख, बल ला। झी चाहिँ नसात्वँसा दान याइपिं व्यक्तिपिन्त आयु हे ताःहाकः जुइ। आयु ताःहाकः जुइ। न्हापा न्हापापिं झी बुराबाज्यापिनि नयेबलय् इनाः नयेगु बानी दु। का न, छन्त छकूचा नं न धकाः लखें इनाः इनाः नकेगु बानी दु ला। अले इनाः नके सल धायेवं झी चाहिँ ल्हाः चक्कंपिं जुल। ल्हाः चक्कं धायेवं झीसं छु सीके माल धाःबलय् मन चमकंसा ल्हाः चक्कनी ला? फइ, चक्कनी हे मखु का। थःपिन्सं लखें बी सःपिं मनूत धयागु मन चक्कनी। मन चक्कंगु कारणं यानाः हे वइ ल्हाः चक्कंके फु। यदि वइ मन कय्‌कुना च्वंसा वं ल्हाः चक्कंके फइ मखु, ल्हाः मुछ्याना हे तइ ला। अय्‌जुयाः गुलि थ्व मन चक्कंके फु, उलि हे थ्व मनय् सकसित थाय् बी फइ का झीसं। मन कय्‌कुन धायेवं थाय् बी फइ मखु। झी चाहिँ थ्व मनयात ला भगवान बुद्धं आकाश धकाः धाः। व आकाशके नं तफाः याये ज्यू, थ्व मन तफाः याये फत धयागु खःसा। आकाशं हे प्याये मज्यू। आकाश धयागु ला गपाय् फाः, गपाय् फाः। झीसं ला उकिया मापन हे याये मफु ला। तर झीसं लखें थ्व नुगःयात झीसं तफाः यायेगु खःसा आकाशकें तफाः याये फु धायेबलय् थ्व मनय् धयागु थ्व विश्व ब्रह्माण्ड संसार थ्व दक्व हे दुथ्याकाः नं थ्व मनयात झीसं भरे याना तये फु। थज्याःगु मन धकाः धयागु चिज ला। अय्‌जुयाः थथे बीगु त्याग यायेगु धकाः धइगु स्वयेबलय् झीसं कर्पिन्त बियाबलय् कर्पिनिगु उपकार यानाच्वं थें खने दु। तर सुनां बी दकलय् न्हापां वं थःगु नुगः चक्कंकूगु अभ्यास याःगु जू जुयाः वं थःत निं पहिला उपकार याइ। का झीगु मन कय्कुनाच्वंपिं मनूत यः ला कि मन चक्कंपिं मनूत यः का धाःसा छपिन्सं सुनां हे धाइ मखु, मन कय्कूपिं नं याइ ला, मन चक्कंपिं का याइ का, स्व सा, सकस्यां यय्काच्वने दु ला, मन चक्कंपिं खः नि। अय्जुयाः त्याग याये खत नं हे झी मन चक्कनी जुल धायेबलय् सकस्यां हे प्रियम्ह मनू जुयाच्वने दइ धइगु नं तसकं हे तःधं ला। सकस्यां नं थाय् बी, विश्वास याइ, सकस्यां नं यय्काच्वनी, सकस्यां नं वइत लगे गौरव तइ। व चाहिँ झी त्याग याये सःम्ह खः, थ्व बी सःम्ह खः धकाः सकस्यां नं वइत छु याइ, हनाबना नं तइ। मखु ला, बीपिं मनूत सकस्यां यइ। अय्जुयाः भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु, सकस्यां यय्क्याच्वंम्ह जुइ दयेमा, जितः मेपिन्सं यय्केमा धकाः धयागु खःसा सूत्र हे छु, बी सय्केगु। सकस्यां यया वइ छपिं, मयःपिं नं यया वइ, बिया हली। चा, व मन चक्कंगु जुल ला। अथे बी सःगु जूगु कारणं यानाः मन चक्कं लिसे वइगु आयु हे बढे जुया वइ। थ्व संसारय् ताकाल तक म्वाये दइ। मन चक्कंपिं दइ। मन कय्कुना वंबलय् छु जुइ? झीगु हि हा हे हाकुसे च्वना वनी छपिं स्वयेबलय्। मन खुल्ला जुलबलय् हि हा हे बांलाक चाहिँ वराद्वर जुइमाःगु खः न। झीगु हि त दु मखु ला, छ्यनंनिसें पालतले त्यंक हि धइगु वराद्वर जुइमाः। अले मन चक्कन धकाः धायेवं हि त नं खुसि ला, इपिं नं वराद्वर बांलाक हे जुइ। आः झी मन कय्कुनाबलय् हि नं बांलाक चाहिँ इपिं लय्ताइ मखु, इपिं नं चाहिँ थाइ। अले चाहिँ बगय् जुइमाःगु हि थातुलाय् वं झीत व रोग, थ्व रोग, अज्याःगु रोग, थज्याःगु रोग, हस्पिटलय् वनाः ब्वाँय् ब्वाँय् जुजुं हे डाक्टरतय्सं हे पत्ता याये फइ मखु रोग लगे जुयाः झीपिं लगे कमाय् यानातयागु धन सम्पत्ति दक्व हे रोगं हे साला यंकेगु का। अय्जुयाः लगे मन झी तफाः यानाः मन लय्ताकाः मन हर्षित जुयाः म्वायेगु धकाः धयागु नं झीगु निंतिं लगे आयु हे ताःहाकः जुइ। आः रोगं कल्लाय् याकनं सिनावनी मखु ला। अय्जुयाः लगे झीसं मन चक्कंका तयेमाःगु, मन हल्का याना तयेमाःगु कारण व नं खः। थ्व किसिमं लगे झीगु आयु बढे जुइगु हला। अनं लिपा वर्ण नं बांलाइ। वर्ण धकाः धइगु झीगु रूप रंग। छपिं मन कय्कूपिनिगु ख्वाःपाः स्व, मन चक्कंपिनिगु ख्वाःपाः स्व। आः मेपिनिगु स्वये मचाःसा थःगु हे स्व न्हय्कनय् वनाः। थःगु ख्वाः कय्कुनि, मन कय्कुनिबलय् न्हय्कनय् छकः स्व। व हे ख्वाः खः, तर हेसी मदु। मन छकः चक्कनिबलय् व हे थःगु ख्वाः स्व। व हे ख्वाः खः, तर ख्वाः थःत हे न्ह्यइपुसे चक्कंनिगु ख्वाः। मैत्री दइगु। पत्याः मजूसा छपिं थौं हे स्व। अथे जुइगु नं झीगु चाहिँ वर्ण धइगु अज्याःगु। अज्याःगुत छु धाइ धकाः धाःबलय् तेज हे छुट्टै हे दइगु छ। आः झीसं नं चाहिँ लँय् जक मनू नापलाःसां नं छपिं साधारण मनू नं हे थेक मनू नापलाः थेक स्वल ला, वया ख्वाः स्वल ला सी नि, व तं वयाच्वं ला, लय्तानाच्वं ला, वइत भतिचा सुख मदयाच्वं। झीसं एक जक स्वयेसां मस्यू ला छपिन्सं? हां? ख्वालं क्यनेगु नं थ्व मनया न्हय्कं धइगु ख्वाः। मनया न्हय्कं धइगु ख्वाः। ख्वालं जक स्वल ला हे, झी न्हय्कं स्वयेबलय् दक्व खने दइथें तुं। वया मनया, मनत हे ब्वने ज्यूगु ख्वाः जक स्वया। भगवान बुद्धं ला झी चाहिँ हानं बिहारय् वइपिं उपासक थेक स्वइ का, हला? स्वइबलय् सी धइगु का, थुइके छु छु मनय् खँ दु। अले वइत वया वया ताः उपदेश कनाच्वइ भगवान बुद्धं। अज्याःगु ज्ञान दु। आः झी साधारणपिं मनूतय्सं ला स्यू, आः भगवान बुद्धं मसी ला? ला? अय्जुयाः लगे झी लगे रूप रंग बांलाकाः ख्वाःखि चक्कंकाः मखु ला, सकस्यां नं झीत खने जक मात्रं हे मनूतय् सिचुसे च्वंगु जुइ मास्ति वः नि, मवः ला? गुलि गुलि मनूतय् ख्वाः खन ला गेखें गेखें वय्केमाः। हला, गरगर जुल ला झिझाय् मिझाय् दँ म्हाइपुसे च्वं। अय् जुयाच्वंमाली। तर भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु? झीगु मन, झीगु ख्वालय् रूप रंगय् झीके वर्ण बांलात धयागु खःसा, ख्वालय् मैत्री भाव न्ह्यसि दत धयागु खःसा, व मनू न्हिच्छि चाःहिल धायेगु सकसित हे खुसि बिया वइगु का वं। सकसित हे ख्वाः चकंका वइगु का वं। आ, ख्वाः हे कय्‌कूम्ह, ख्वाः हे चाहिँ अन मैत्री मरुम्ह, व न्हिच्छि चाःहिल धाये ला सुइत सुइत नापलात वं वइत वइत हे छु बिया वइ वं? दक्वसित हे म्हाइपुका वइ का। आ, म्हाइपुम्ह मनू चाःहिउ न्ह्याइपु ला कि न्ह्याइपुम्ह मनू चाःहिउ न्ह्याइपु चाःहिउ? का सोचा। अय्‌जुया वर्ण, आयु नाप वर्ण दुपिं मनूत थ्व संसारय् गुलि तकाल तक म्वानाच्वन, वं उलि हे मनूतय्‌त सुख शान्ति बियाच्वनी। वर्ण धयागु अज्याःगु झीत लगे तये लाकेमाःगु जुयाच्वन हला। अले थ्व नसात्वचा दान याइपिन्त अज्याःगु वर्ण नं झीत प्राप्त जुइगु जुयाच्वन। का स्व। सकसियां यइनि व मनू, वया ख्वाः जक ज्वःला न्ह्याइपुसे च्वं। ला, आनन्दय् व सिचुसे च्वं। झीसं न्यनानि भगवान बुद्धयाथाय् राहुल कुमार वनाः चीवर च्वक ज्वनाः, ओहो, भगवान शास्ता, छपिनि किजा ला सिचुसे च्वं। जिमि मांनं छपिं जिमि अबु धकाः धाःगु, जितः जि काय्‌या अंश हिं धकाः लगे काःवंबलय् राहुल कुमारं पहिलोपल्ट नापलाःबलय् भगवान बुद्धया किजा छु धकाः धाःगु, सिचुसे च्वं। भगवानके उलि मैत्री दु का, वर्ण उलि बांलाः। अय्‌जुया सिचुसे च्वं। झीत नं अथे सिचुसे च्वंपिं मनूत लिक्क च्वंगु यः ला कि मयः छपिं, हां? यः नि, सिचुसे च्वंपिं मनूत चात्त च्वंबलय् ला आनन्दय् रोगय् लानावनी रे वया। मन हे हल्का जुया वइगु, मन हे चाहिँ याउँसे च्वना वइबलय् लगे वया म्हाइपुसे च्वंगु, झिझाय्‌मिझाय् दंगु रोग दुपिं हे लानावनी। छपिन्सं बिरामी जुइबलय् हस्पिटलय् वंबलय् गन गुलि गुलि डाक्टरत गन हला, ख्वाः स्वये साथ हे रोग लंके फुपिं दु। यात दु ला, ठ्याक्क खँ ल्हायेगु का, आखन्त रोग दु ला, बांलाक छकः खँ ल्हात ला ला, व डाक्टरं तुरुन्तय् छपिनिगु बच्छि रोग ला वं खँ हे ल्हानाः लंका बी धुंकी का। अले बच्छि वं वासः यानाः लंका हइ। आ, गुलिं गुलिं डाक्टरत दु खँ ला, खँ नं ल्हाये मं मरु। उइथाय् वन ला ला झन रोग बढे जुइ। वं छु छु धाइ, छु छु धाइ, ख्वाः हे ठुस्स तयाच्वंगु दु। मखु ला, व बिरामीम्हय्‌सित ला मनय् हे शंका वइ का। थ्व मनूं, थ्व डाक्टरं जितः लाके ख्वाः मवः, जि छेँय् वने माल, मजिल, थ्वं ला झन जितः स्यंके ख्वाः वः धयाः मनय् वइ। थ्व तक दु, थ्व वर्ण बलय् ला। अनं लिपा लगे थ्व नसात्वचा दान याइपिन्त सुख नं अभिवृद्धि जुइगु। सुख छाय् दइगु ले धाःबलय् लगे झी नयेमास्ति वःपिन्त थ्व प्वाः मचाय्‌कुसें झीत सुख दइगु। भगवान बुद्धया शिक्षाय् थ्व संसारय् दक्वसिबें तःगु, तच्वःगु रोग छु लय् धाःबलय् नये बित्याःगु रोग का। आः झी व रोग धाइ, थ्व रोग धाइ। आः झीसं नये बित्याः धयागु हे झीसं लाखे भोग याये मन। स्वात्त नये दु, थौंकन्हय् ला गुलि नये दु, गुलि नये दु। न्हापा न्हापा व बाज्या बराजपिन्सं लाखे छछाः नयेत गुलि गुलि चः धाय्‌काः नयेमाः। उपिन्सं स्यू का, प्वाःया रोग धयागु चाहिँ व नये बित्याःगु रोग। नये मास्ति वल ला किसि थें जाःम्ह मनू नं दने फइ मखु। भ्याराक्क ग्वाल जुइ, चाचा हे हिकी, संसार हे गोलमोल जुइ, नये बित्यात ला। अले अज्याःपिं व्यक्तिपिन्त प्वाः चाय्‌क नये दत ला सुख मदइ ला, आनन्द मवइ ला? खालि प्वाथय् झीपिं चाहिँ च्वनीगु, प्वाः चाय्‌का च्वनीबलय् सुख मपाः ला? खालि प्वाः धयागु हे दुःख, खालि प्वाः भरे जूगु हे सुख। अय्‌जुयाः दातापिन्सं लाखे नसात्वचा दान यायेगु धयागु नं प्वाः चाय्‌का बीगु जुल नि। अय्‌जुयाः प्वाः चाल ला सुख दइगु जुजुयाः दातापिन्त नं नसात्वचा दान यात ला सुख वृद्धि जुइ। आनन्द। न्ह्याखें नं सुख वइ का इमित। परिवारपिनिगुपाखें नं सुख, धनयागुपाखें नं सुख, मनयागुपाखें नं सुख, जनयागुपाखें नं सुख, उइत दुःख धयागु वइ हे मखु का। आः झी गुलि जक दुःख खः ला, धनया नं दुःख, थःगु मनया नं दुःख, थःयु जनया नं दुःख, थःयु तनया नं दुःख, दुःख ला ह्वार ह्वार ति वयाच्वंगु दु झीगु जीवनय्। पनापने मखु ला, स्वयेबलय् चाहिँ इपा इपा हे कंगा घटना जक पने थ्व दुःखयात। धायेमाय्‌क वये। अज्याःगु दुःख झीगुपाखें मदय्‌का छ्वये निंतिं नं थ्व नसात्वँसा दान यात धकाः धायेवं लगे नसात्वँसा दान याःपिन्त लगे सुख वृद्धि जुया वइ। अय्‌जुया झीसं लगे नसात्वँसा दान यानातयेमाः जीवनय् धकाः धाइ। अय्‌जुया भन्तेपिन्त छचाः भोजन दान यात ला वया गुलि जक सुख दइ, गुलि जक सुख दइ। आः छःपिन्त चाहिँ दुःख नं छःपिन्सं सःता वःगु नि। गन वः, गन वः थें तुं, दुःख वः थें तुं। अले अथे नसात्वँसा दान याइपिन्त नं सुख नं गन वः, गन वः थें वइगु छःपिन्त। ए, थन नं न्ह्याइपुल, आहा, थन नं सुख दत, आहा, थन नं का, ओहो धया नु नि, सुख ला गन वः, गन वः का, का। अथे जुइ, थ्व पुण्य धइगु अय् किसिमं झीत लगे बियाहइगु सुख ला। ला, अनं लिपा मेगु छगू नं सम्पत्ति छु वृद्धि जुइ, नसात्वँसा दान याः, बल शक्ति हे वृद्धि जुया वइगु। इपिं लगे धिखिमिखि धाइ, नसात्वँसा ब्यूपिं। बल्लाइ। शारीरिक रूपं नं बल्लाइ, मानसिक रूपं नं बल्लाइ। झीसं लगे थ्व शरीरं नं गुबलें गुबलें गज्याः गज्याःगु रोग फयेमाली, गज्याः गज्याःगु शोक फयेमाली, मखु ला? आः मनय् नं गुबलें गुबलें गज्याः गज्याःगु दुःखत फयेमाली, गुबलें गुबलें गज्याःगु शोकत फयेमाली नि थ्व मनं। हो, अज्याःगु रोग शोक ला अले व बल दुपिं मनूतय्‌सं लगे फये फइ। मवइ धइगु मखु, झीगु जीवनय् दुःख, शोक, रोग, पीडा, चिन्ता, समस्या, हरेक चिज झीगु जीवनय् वइ। तर अथे वःसां नं अन्न पानी नसात्वँसा दान यानातःपिन्के लगे बल शक्ति नं दइगु जुयाः शरीरं वःगु अज्याःगु चाहिँ विभिन्न चाहिँ समस्यात, रोग शोकयात नं चाहिँ सह याये फुगु, पने फुगु, पार कुपी फुगु उइके शक्ति दइ। आः गुबलें गुबलें झी मानसिक रूपं मनय् नं गुबलें गुबलें गज्याः गज्याः ला, गय् गय् फयेमाली, दुःख शोक रोग, अय् फयेमाली नि, ला। आः झी थ्व मनया रोग धइगु नं दु का। शरीरया जक रोग मखु, मनया रोग नं दु का। अले शोक धकाः लगे दुःख कष्ट वइ नि आकाझाकां। झीगु मनय् गुबलें गुबलें झी हे परिवारयापिं सुंसां पाक्क मदइबलय् मनय् काताकातां स्याइगु। गुबलें गुबलें गज्याः गज्याः शोकत वइ का झीगु मनय्। आः व बल शक्ति दुपिन्सं लगे अज्याःगु न्ह्यागु हे दुःख वःसां, शोक वःसां व फये फइ। उइत पने फइ का, उइत सह याये फइ का, धैर्य याये फइ। अथे जुइबलय् झीत व दुःख, शोक, व रोगं झीत लगे दुःख बी फइ मखुत का। उकिं झीत लगे तिल फइ मखु, झीसं उइत तिल फइ का। बल शक्ति मारामार दु वइके। मारत वइ, गुबलें गुबलें पंगःत वइ। जस्तै झी भगवान बुद्धयाके नं बुद्धत्व ज्ञान लाभ याना कायेत्यंबलय् मार वःगु नि। ए, स्यनात ज्वना, थ्वइत ला थन हे माल, थ्व आसन गन थुइत थन तयातये ज्यू धकाः लगे मार हे वल नि। तर वसपोलं अय् दान धइगु ला गुलि याना वयातःगु कारणं यानाः बल शक्ति गुलि जक दु हं वसपोल भगवानके। इमि मार वल ला, वं व दनेमाली ला। वं ला भगवान बुद्धयात ला वं ला थी नं मखु। भगवान बुद्धके उलिमछि बल शक्ति दु। आः वं छु याये फइ ला? अय् जुयाः झीगु जीवनय् नं गुबलय् छु जुइ, गथे जुइ धाये फु ला? आः थन थर याउँक फ्यतुनाच्वंम्ह मनू छेँय् वनेसाथं गज्याः गज्याः भार कुपी माली, गज्याः गज्याः परिस्थिति वये यः धाये फु ला? तुरुन्त ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वये माली यःगु परिस्थिति वये यः। तुरुन्त हे हर्र न्हिले दइगु नं परिस्थिति वये यः। अय् जुयाः अय् परिस्थितियात सम्हाले याये निंतिं झीके बल शक्ति दय्‌का हयेत्यंमाः। म्वाः ला? कि मखुसा दुःख वल ला छातिया पमुइक दायाः हे ख्वया वनेगु। मखु ला? खुसी वःसा ला के ग्वान्हि हे बये मजू। न्यासि जक हे चानाः, म्हि जक हे न्हिलाः मिखा ख्वबय् वय्‌काः वनेमाल कि मखुसा। गुलिं गुलिं मनू दु ला, हिलाः हिलाः हे मिखा ख्वबय् वय् चाइगु। गुलि जक न्ह्यू वः। आः व छु धाःबलय् सम्हाले याये मफु। सम्हाले याये मफुतले हो, यक्व खुसी वल ला नं सम्हाले याये मफुतले व हे खुसिं हे छःपिन्त चुसे यंकी। सम्हालय् याये मफुत ला, दुःख वल ला नं छःपिन्त व हे दुःखं नं चुइके यंकी। झी ला दुःखं जक चुइके यंकी थें च्वनी। खुसिं नं चुइके यंकी। छःपिन्त ग्वाहालिं नं चुइके बी मखु, बँय् नं चुइके बी मखु। यक्व खुसि वल ला, सुख वल ला। अले ग्वाहालि मजूपिं मनूत छकः जुयाः न ला छःपिं, ग्वाहालि मजूसे छकः जुयाः नसा छु जुइ? फसं पिकनी छःपिन्त। अय्‌जुयाः जीवनय् हरेक परिस्थिति शारीरिक रूपं, मानसिक रूपं झीत वइगु रोग शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिं दशा, मार आदि इत्यादियात त्याके फय्‌केया निंतिं झीके बलशक्ति नं माः। माः ला? हो, व बलशक्ति गनं वइ ले धाःबलय् अज्याःगु बलशक्ति नं, दुनेयागु बल, पिनेयागु बलशक्ति नं छःपिन्त माः धयागु खःसा श्रद्धा, आस्था, गौरव तयाः अन्नपानि दान यानादी। का गबलय् फल दत मरु ला? आः थज्याःगु सिल लायेगु ला हानं हानं दान याये मास्ति वइ। ए, का फुर्सद दत, का झी फुबलय् यानाति। अज्याःगु सम्पत्ति नं झीत माः नि, खालि धन सम्पत्ति जक मुंकेगु छाय्? अज्याःगु सम्पत्ति नं मुंका वनेमाल धकाः अले सीका थुइका आयु, वर्ण, सुख, बल, सम्पत्ति प्राप्त जुइगु थ्व पुण्य जिमिसं यानातये धकाः लके। अले थथे अन्नपानिद्वारा दान यायेगु, सेवा यायेगु ज्याखँत झीसं याः वइगु जुयाच्वन ला। अय्‌जुयाः थौं थन जुजुकाजी महर्जन, रत्नमाया महर्जन, राजेश पुनु, पूजा उबिन, रोजेश केजु उजेन, सकसितं नं थौंयागु थ्व अन्नपानि दान यानाः पुण्य सञ्चित यानाच्वंगु जुल। थ्व पुण्यया आनुभावं सकल परिवारजनपिन्त आयु बढे जुइमा, वर्ण बांलायेमा, सुख वृद्धि जुइमा, बलशक्तिं सम्पन्न जुयाः धर्मकर्मय् लगे जुइ फयेमा धकाः आशिका यानाः झी सकसियां छकः साधुकार देछानादिसँ। का वय्‌कःपिनि अले मदयावंपिं ज्ञातिबन्धुपिं वीरमान, सानु, तमा, दुर्गा, श्याम, श्रीमाया, वय्‌कःपिनिगु सुगति निर्वाण कामना यानाः नं थ्व पुण्य सम्पादन यानाच्वंगु जुल। थ्व पुण्य अनुभावं वय्‌कःपिनि मदयावंपिं सकल ज्ञातिबन्धुपिन्त नं परलोकय् थ्व हे पुण्य लाभ जुयाः वय्‌कःपिनिगु परलोक जीवन नं सुखं लायेमा, धर्मकर्मय् पलाय् थिनाः मार्गफल निर्वाण धर्म तकं नं थ्यंकः वने फुपिं जुइमा धकाः कामना यानाः छकः नं साधुकार देछाना बिज्याहुँ। का आः भन्ते लगे छत्वाःचा परित्राण पाठ यानाः हे थ्व परित्राणया आनुभावं दाता परिवारपिं लगायत थन चाहिँ परित्राण याये निंतिं श्रद्धा प्वंकातःपिं सकल उपासक उपासिकापिं लगायत थन चाहिँ विहारय् उपस्थित जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं नाप फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं हित सुख मंगल कल्याण मार्गफल निर्वाण धर्मया निंतिं हेतु जुइमा धकाः आशिका यानाः छत्वाःचा आशिका परित्राण पाठ याये छकः साधुकार तयाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सुखा होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका होन्तु सब्बेपि पण्णिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। सब्बीतियो विभज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वन्तरायो, सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। ग्व पुजापिं चाहिँ मवःगु ले? मचा थें मदन जुइक का। हां? व शनिबार धया, उइत धया, ज्या याःगु ला। का व पात्र चीवर ज्वनादिसँ। राइस गन वन? व राइस हमाल सुटिङ याः वन ला छु या? मस्यू, राइस हमाल पिहां वंगु ला। का मेगु नं सुचु ज्वंकि। का ज्वंकि, ज्वंकि। व मेपिं लाइ, मेपिं नं परित्राण याकूपिं दु। अन परित्राण याकूपिं नं दु। वल, वल, राइस माल वल। तर हे जिम्मेवार ग्यारो रे। का, पेटु। ठ्याक्क जुल, ठ्याक्क जुल। अन व दान यायेत माःगु नं थाय्। अन छगू चक्ति छगू। अन च्वँ। का पुण्यानुमोदन याये मानि। आः ला झी राइस ला सने मजिउ ला। का, आः भन्ते धकाः धयानि। का, धयाबिज्याहुँ। परलोक गतस्स ञातीनो ञातीया इमानि पुञ्ञं भागं लभित्वा निदुक्खा निब्भया निस्सोका होन्तु। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। का। आम चिवर पात्रं दान याये माल का। आसे, आसे, आसे दाइ। वा, ग्वार्दुली, ग्वार्दुली, तुद्दाति ज्वार्क जन्मदे। नवाज जुजु काजी। वा, जुजु काजी उपासक। पात्र, हाँ? नि, ओके, सक थ्यू सां ज्यू राखे दे। उके चिब्रे सक थ्यू। वा। का साधु, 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 साधु। का जय जुइमा, जय जुइमा। ओ, ना, दे, ना, दे। का वा। का साधु, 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 साधु। का। का, राखे दे वा। व निम्हस्यां थ्यू सां ज्यू। गाचा क्वहां वन। का थुसक थ्यू, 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 द्वंद, द्वंद। का साधु, साधु, साधु। का साधु, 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 साधु। का वा, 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 वा। कम, कम। का साधु, साधु, साधु। का वा, वा, वा। का साधु, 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 साधु। वा, वा, वा। का साधु, साधु, साधु। का, खाजो का मन का। वा, वा, नानु आओ। का साधु, साधु, साधु। अन्ति, अन्ति नि। वा। का साधु। का आः दादापिं परिवारपिन्त छकः आः व पुजा वइ ला धकाः च्वनाच्वनागु मवः। आः खालि क्वखाय्‌के तयेगु ला। का साधु, साधु, साधु। वा। का साधु, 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 साधु। अथे ति का। का वा नानु वा। का साधु, साधु, साधु। का साधु, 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 साधु। का, आः थन झी दादा परिवारपिं आः गुलि वल, वल खला। आः मवःसा लिपा वःसां नं अथे याये। दादापिं परिवारपिन्त लके छगू खादा क्वखाय्‌काः झीसं आशीर्वाद बीगु ज्याझ्वः थन न्ह्यःने दु खला। का, नकतिनि थन नां कयापिं सकल परिवारजनपिं थन न्ह्यःने झासँ। का, खादाया व्यवस्था याये निंतिं झी थन बिहारया सदस्य झी तारा महर्जन उपासिकायात थन चाहिँ इनाप यासें आः परिवारजनपिं थन चाहिँ जुजु काजी, महर्जन रत्नमाया, राजेश बनु, पूजा ओबेन, रोजेश केजु उजेन, सकल परिवारजनपिं थन चाहिँ झासँ दिसँ का साधुवाद का धयाबिज्याहुँ। का वा, जुजु काजी। का वल ला व, कुंभकर्ण हे जुइ ख्वाः वल। ज्यानाच्वं हल। का, राजेश दाइ, यक्व यक्व साधुवाद का। ब्यारे वये ब्वयेमा। का वा, वा, मेपिं नं वा, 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 मतपिं वा। से, व उज्जैन मखु ला, उज्जैन। उज्जैन, अँ। का, वन्दन यासा। उज्जैन ला कि उज्जैन छ, छ न्ह्यः गुलु ला छ। वन्दन यासा, वन्दन। का वन्दन धायेसा ला? वन्दन यासा ला छ। यासा। आ, वइ न्ह्यःले ला थें च्वं व। का, साधु, साधु, का, का, क्वहां वनु च्वय् थाहां। सुखी जुइमा, सुखी जुइमा। हाँ? का वा, वा, दँ, दँ, दँ। का वा। से, थु, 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 का साधु, साधु। गो। मेपिं सु सु दु नि? चन्नेल गेम सिरः यां का, का। ठ्याक्कै फाइनल गेमय् ठ्याक्कै थ्यन का। का मेपिं नं सु सु वा? सु दनि? का सु सु वा रा, याकनं वा रा, व, या, भन्तेपिं नं पिहां वने माल धुंकल, भन्तेपिं सकलें वये धुंकल। का, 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 याकनं, याकनं या बरु। ए, अन भाया मते। अन भाया। च्वन्त मिले मजुल। गो, गो। ए, वा रे या, वा, ततपिं, याकनं, अन गाडी छुके हो। अँ, वा, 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 वा। का सुविधा। का थुकी छकः वा, खालि क्वखाःपिं छकः ल्यूने च्वं वा, फोटो छपा काये। का वा, वा, फोटो छपा काये, वा, वा, वा। का। का, आः थन चाहिँ सफा सकलें, थन चाहिँ लाइन च्वं झासँ। का नि, टाइम यक्व वन। का, का, थ्व चाहिँ झीगु चीवर व तन ध्यान केन्द्रयात दान। राजेश दाइ वा। का व बाबुयात नं। ओ, का, स्व, छन्त पुण्य लाइ, ध्यान च्वये मानि, का, साधु, साधु, साधु। का। का, फोटो छपा काये वा। हिनाच्वँ, हिनाच्वँ। को, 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 तता याना। का, आः थन चाहिँ मुक्त रा। सु, का, थन चाहिँ ज्वने झ्याम्सिं। वा बाबु, वा। का, साधु, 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 सही। का सा, वा, थन छकः वा, वा, आ, थन छकः, थन छकः वा। का, छकः च्वँ, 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 वा। का, का, फोटो छपा काये, का, आः चाहिँ थ्व लुमंकादीगु निंतिं, फलाना दिनय्, फलाना थासय्, धिस्का थासय्, जलपान दान याःपिं दातापिं धकाः। का, थन नं च्वं ज्यू। थन चीवरय् खः। ज्यू, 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 का। ए, वा, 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 सकलें वा। हो, हो, छं फोटो काये मास्ति वःगु छु या। हँ? अन च्वं हां ज्यू, अन राजेश याकः जुल। फोटो हानं स्यनी। का, साधु, साधु, साधु। का, अन झी चाहिँ पुण्यानुमोदन यायेगु का। जल छकः हायेकेगु। का, राजेश अन च्वने का। का, भेटो का। मखु, लः चाहिँ छु, थ्व लः हायेके माः। लः हायेके दु मखु ला? का, जुजुके दाइ। व लः हायेकेत व कयादिसँ, न्ह्यःने तयादिसँ। न्ह्यःने, का, पुलिं छु। पुलिं छु, पुलिं छु, का। का, भेटो, भेटो, भेटो। भेटो। पुलिं जुइ फु ला? का, पुलिं जुइ फुसा पुलिं जुइ। मफुसा मुलथ्याः। का, च्वँ, राजेश दाइ च्वँ। का, आः झी पुण्यानुमोदन याये, छकः सकस्यां साधुकार धयाबिज्याहुँ। राजु तले ज्या याना जुइ मला। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा, का वारर प्वंकादिसँ। का ब्वंकि, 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 ब्वंकि। का, काछि वयेउ। का, व गमला तये यंकेगु का। गमला, गमला। वा, जुजुके रे, वा। वा। इधर आइए, इधर आइए। वे बुद्धा, बलवत्ता, तेजेन नन्दामि। सब्बीतियो विभज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वन्तरायो। का। सुखी जुइमा। का वा, मेपिं नं वा। का, थुके। थुके, थुके, थुके दे। का सुखी जुइमा, जय जुइमा, जल नं का फा। ओ, का त्वना। वाह, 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 इधर आइए, इधर आइए। हाँ? आउनु छ। अलिकति यहाँ छन्, छन् त छ। सुखी जुइमा, सुखी जुइमा, सुखी जुइमा, जय जुइमा। उखे वा, उखे वा, उखे वा। ए, दक्व खँ वनाच्वनी। Okay, okay, okay. साधु, साधु, साधु।